नमस्कार, जोहार संगवारी हो, मैं आप मन के मणि शंकर। अउ संगवारी हो, झूठ लबारी तो मोर वीडियो में चला नहीं। जी हाँ संगवारी हो, आज जो है फाइनली जो है 21 मार्च से मया के पाती रिलीज होइस हे छत्तीसगढ़ के लगभग जम्मो सिनेमा घर में। और भाई साहब, फिल्म ला तो मैं नहीं देखे हँव, काबर कि 12 बजे से 3 बजे के बीच प्रीमियर रहिस हे, और उही बीच में एक ठो फिल्म लगे, झन जाबे परदेस फिल्म लगे रहिस हे, तो वो फिल्म देखे हँव, मैं ये फिल्म नहीं देखे हँव, ये फिल्म के बारे में नहीं बता सकूँ। लेकिन संगवारी हो, 3 से 6 वाले शो अभी निकलने वाला है प्रभास टॉकीज से, तो फिल्म देख के निकलही, ओकर मन से जानबो कि फिल्म कैसे लगिस हे। तो हमारे साथ में वीडियो में बने रहा। ओकर से पहले और आप मन यहाँ के गाड़ी के पार्किंग के दृश्य आप मन देख सकत हो, ये इस तरीके से कुछ दृश्य है ना, और बाहर से भी देख सकत हो आप मन। तो भाई साहब, इंतजार करथन और पूछबो धड़ाधड़, ठीक है ना? आप बहुत बढ़िया लगा। का का बढ़िया लगिस बता? गाना है, पिक्चर है, स्टोरी है, बहुत बढ़िया लगा। ठीक है, किस प्रकार से? अब एक प्रकार के प्रेम कहानी है, हम पिक्चर है। ठीक। प्रेम कहानी है, बहुत अच्छा है। पिक्चर में तो बहुत अच्छी लगी पिक्चर देखते हैं। और वो किशन सेन के जो भी है, बहुत बढ़िया लगी। ठीक। और ये नया लड़का के नाम तो नहीं जाना, बाकी वो तो जबरदस्त लगी सर। एक्टिंग बढ़िया थी। और हीरो, हीरोइन? हीरो, हीरोइन लोग एक्टिंग फिल्म में का कुछ संदेश मिला था, बताओ। अब एक प्रकार की जो है, मतलब बहुत अच्छा लगी भाई, इतना कह सकता हूँ। अच्छा, चलो ठीक है। बताओ भैया, कैसे लगिस फिल्म, बताओ। बताओ ना का, कैसे लगिस, का हो गया? अच्छा नहीं लगिस का गा? कैसे लगिस? एक नहीं, अच्छा लगिस, बता। अच्छा लगिस, बता लो नहीं। अच्छा लगिस। गाना वाना कैसे लगिस? एकदम मस्त। अच्छा, आप मन दीदी का बता ना थोड़ा। हाँ, मोर बेटी बता। बता, बता छोटी, अउ का का अच्छा लगिस बता, हीरो हीरोइन कैसे लगिस? हीरो हीरोइन मन मस्त है। गाना वाना कैसे लगिस? अच्छा है। अच्छा। हाँ। हीरो हीरोइन के नाम जानथस? जानथस हीरो हीरोइन? काजल, काजल, भूपेश। अच्छा। किशन सेन। जी। और एक अच्छा, आप मन बताओ भैया, आप मन ला फिल्म में का बहुत बढ़िया रहिस पिक्चर है। जी। वास्तविकता में एक मया की कहानी। जी। बहुत ही शानदार। 5 स्टार में कितना स्टार दे हो? पूरा 5। अच्छा, फिल्म देखे ला आना चाहिए कि नहीं आना चाहिए? आना चाहिए। छत्तीसगढ़ी संस्कृति ला बचा के ही रखे फिल्म स्टार मन। हाँ, चलो, बता दीदी कैसे लगी? अच्छा है, बढ़िया लगिस हो। का का अच्छा लगिस बता ना। ओकर गाना भी है, स्टोरी भी है, सब चीज है। अच्छा, किस प्रकार से स्टोरी है फिल्म में? कैसे टाइप के स्टोरी हवे? प्रेम कहानी। अपन छत्तीसगढ़ी पिक्चर देखा, कौन कौन से फिल्म देखे हा? हैं? हाँ, तो ये पिक्चर में का नया लगिस हे? कुछ हट की स्टोरी है। अच्छा, देखे ला आना चाहिए कि नहीं आना चाहिए? हाँ। जे बार लगथे ते बार आथे। अच्छा, कहाँ लाथा फिल्म देखे? संतोषी नगर में। हाँ, और गाना वाना? गाना बहुत अच्छा लगा। चलो ठीक है, तो धन्यवाद। स्टोरी है। जी। है नहीं? और का कुछ अच्छा लगिस? और बस लव स्टोरी है, बने लगिस हे और अच्छे पिक्चर, ठीक है, देखने लायक है। जी। और सब चीज बढ़िया है, लव स्टोरी है। ये फिल्म के स्टार कास्ट है कि किशन सेन और ओकर मन के एक्टिंग वगैरह कैसे लगिस? नहीं, बढ़िया लगिस हे। ओकर पहला पिक्चर है का? जी, ओकर पहला फिल्म है जो भूपेश लहरी हो, लहरी ओकर। हाँ। नहीं, जाकर भी एक्टिंग बने लगिस हे। हाँ। और अच्छा लगिस हे। फिल्म में कुछ संदेश वगैरह? हाँ, नहीं, बढ़िया, और थोड़ा सुधारना पड़ी। बाकी एक है कि मतलब ना जो है ना रोल ना बराबर बराबर दिखाना, गाना भी ज्यादा है। जी। और भी थोड़ा इधर उधर थोड़ा सा और भी दिखाना रहिस हे। जी। है नहीं? हाँ। तीन चार एक्टर का मतलब रोल ही दिखाइस हे, बाकी अलग अलग थोड़ा सा और दिखाना, एक्स्ट्रा करना चाहिए। जी। ठीक है, thank you. अच्छा, thank you.